पिछम धरा रा बादशाह, म्हारा रामा राज कवा। पाला पाला चालो बाबो भली करेला। पाला पाला, ओ पाला पाला चालो बाबो भली करेला। गाम रुणीचे वाळो बाबो भली करेला। गाम रुणीचे वाळो रे बाबो भली करेला। हो पाला पाला चालो बाबो भली करेला। पाला पाला चालो बाबो भली करेला। गाम रुणीचे वाळो बाबो भली करेला। गाम रुणीचे वाळो बाबो भली करेला। जय हो। थारे माथे तपे तावड़ो, मत इण स्यूं घबराओ जी। थारे माथे तपे तावड़ो, मत इण स्यूं घबराओ जी। जय बाबे री, जय बाबे री गाता गाता आवो जी। थकेलो थारो रामो धणी करेला। दूर थकेलो थारो रामो धणी करेला। गाम रुणीचे वाळो बाबो भली करेला। गाम रुणीचे वाळो बाबो भली करेला। नाथ द्वारका वाळो बाबो अजमल घर अवतारी है। नाथ द्वारका वाळो बाबो अजमल घर अवतारी है। या कलयुग में रामदेव री लीला सब सूं न्यारी है। या कलयुग में रामदेव री लीला सब सूं न्यारी है। परदेसी भंडार कदे नहीं कमी करेला। परदेसी भंडार कदे ना कमी करेला। गाम रुणीचे वाळो बाबो भली करेला। गाम रुणीचे वाळो बाबो भली करेला। जय हो। ढोल नगारा शंख बजाओ, बाबा रा गुण गाओ जी। ढोल नगारा शंख बजाओ, बाबा रा गुण गाओ जी। खीर चूरमो और मिठाई मीठो भोग लगाओ जी। खीर चूरमो और मिठाई मीठा भोग लगाओ जी। कृपा भगता ऊपर बाबो घणी करेला। कृपा भगता ऊपर बाबो घणी करेला। तो उठा लीजिए एक बार दोनों हाथ सीधे। उठा लीजिए एक बार दोनों हाथ सीधे सीधे। पूरी रात खड़ा कर लिया तो अब और खड़ा कर लीजिए। थे भी उठा लो दोई दोई हाथ। सबने बाबा रामदेव जी री सौगन, उठा लो दोई दोई हाथ। हाँ जी भैया जी। गाँव रुणिचे वाळो बाबो भली करेला। गाँव रडाणा चालो बाबो भली करेला। पाळा पाळा चालो बाबो भली करेला। गाँव रुणिचे वाळो बाबो भली करेला। गाँव रुणिचे वाळो बाबो भली करेला। भली करेला। बोलिए रुणिचे के श्याम की। दादा मैं कोट कोट करूं प्रणाम। शरण पड़्यां री लाज राखियो, दादा अटक्या सवारो काम। तो भभूता सिद्ध जी महाराज सजना जिकी टेम रे मांयने काळी नाडी एवड़ लेर जावे, चोर नाग पी जावे, शरीर छोड़ देवे, बखावटे टेम रे मांयने भभूता सिद्ध दादो मां ने सपने रूपी रे मांयने किसी प्रकार रा दृष्टांत देवे। कांई ने मां ने लोकां रे बतलावे, और कांई देखो कवि कल्पना करे, कांई बातां बण जावे। देखो। अरे आधी आधी रात दादा, अरे पोर रो जंजर कोर दादा, अरे पोर रो जंजरी कोरे। अरे दादा लाग्यो रे बैरी रे रो नाम रे। अरे आधी आधी रात दादा पोर रो तड़को, दादा लाग्यो रे बैरी रे रो नाम रे, रे नाम वो। अरे उठो मारा भाईड़ा कर लो चानणो। ओ धीरे पीरा देखो रे बैरी रे रो काम रे, रे काम वो। अरे बाबोसा ने मुजरा दीजो मोकळा रे मारे। अरे भाईड़ा ने जाजोड़ा जुवार रे, रे जुवार वो। अरे बाबोसा ने मुजरा दीजो मोकळा रे। सने मुजरा देवो मोकळा रे। अरे ठकराणी सा उठी करी, अरे ठाकरां ने जगाण्या, अरे ठाकर सने जगाण्या। अरे सुणी रे भभूत री बाण रे दादा बाण रो। अरे मोड़े री भीत ऊपर केसर साटियो। अरे आ म्हारी सीता री जनानी रे, रे जनानी रो। अरे बाबो सने मुजरा देवो मोकळा रे म्हारे। अरे भाईड़ा ने जातोड़ा जुवान रे, रे जुवान वो। अरे बेन सिंगा रो सिर पर हाथ रे फेरजो। अरे ठकराणी जायोड़ा, अरे कायर मती पड़ीजो रे, कायर मती पड़ीजो रे दादा। अरे राखो रे जीवड़े हुलास रे, रे हुलास वो। अरे छतराणी जायोड़ा, कायर मती पड़ीजो। हीरा राखो थारे हिवड़े हुलास रे वो, हुलास वो। अरे सुरग लोक सूं रे आई पालकी। अरे सिद्ध कियो सूरी करो बास रे दादा बास रे। अरे पोतड़ियों ने मुजरा दीजो मोकळा रे। और भभूता सिद्ध जी महाराज है सजनों, भादवे री चांदनी छठ होवे, दादे ने काली नाडी रे ऊपर भगत लोग छावलिया गावे और सातम रे दिनों के भभूता सिद्ध जी महाराज रे धोक लागे। और पुराने जमाने में भभूता सिद्ध जी महाराज ने बडेरा आदमी, हाँ, बडेर के माताओं बहनों, इन्हीं पे काचो दूध गाय रो प्रसाद है जो चढ़ावता, क्योंकि ऊजळा ही देव है, ऊजळो ही प्रसाद चढ़े। और बी दूध री खीर बणा बणा भगत जीमता, दादो बड़ा प्रसन्न होता। हाँ, काचो दूध गाय रो, यानी गाय रो दूध है जो 13वों रतन है। और 13वें रतन री खीर बणा बणा भगत जीमता नी जण इमरत बण जावता। छठ सातम रे दिन भभूता सिद्ध जी महाराज ने मनावे। सातम री रात ने आधी ढळिया बाद रे मांयने काली नाडी रे धाम रे ऊपर कोई नहीं रेवे। क्यों? के बठे पेणे नाग रो पोरो आ जावे। और दादे रा पोरे पेणे नाग रा वचन हुणावता के जठे आधी ढलने रे बाद रे मायने अगर पेणे नाग रो पोरो आवेला तो पहली पहली भगत है जिको 10-20 किलोमीटर अलगा उठ जावे। एड़ा भभूता सिद्ध जी महाराज रा परचा है सजना, एड़ा भभूता सिद्ध और नखत बना सिद्धि पुरुष देवता है। भभूति हूँ भभूता सिद्ध प्रगट्योड़ा है। और भभूते रे नाम रे सजना जयकारा लाग रिया है। और भभूते रे निरंजन बाबा रे नखत बना रे नाम री आ भभूति बंट री है। गांव गांव में, ढाणी ढाणी रे मायने और भगत री आत्मा रे मायने नखत बना री आ भभूति है जिकी केसर जैड़ी काया रा छत्तीसों रोग काटे। तो एक बार सगळा ही भगत दोनों हाथ उठा अपना दादे री जयकार लगाणी है। बोले काली नाडी रे श्याम की जय हो। चलो भैया। अरे छतर सतम री रातां चांदनी रे दादा, चांदनी रे दादा। अरे कमड़ी रा परचा समझा बाजवा। अरे एरुड़ो कायोड़ो नाडी आवसी रे दादा। अरे नहीं छठ बिसड़े नो गाब रे दादा गाब वो। अरे आलसी सोलंकी सिद्धां री सावी सेवा सेवा। और भभूता सिद्ध महाराज री जितने भी पुराने छावले है, जितना भी भभूता सिद्ध महाराज री जन्म कथा है, बीरा कवि खेमदास जी कामड़ बाबे रा लिखिया, जातरे गांव रा और जातरा मेघवाल खेमदास जी री कीर्ति करोड़ी है, भभूता सिद्ध जी महाराज री जितनी भी है। हाँ, जितनी भी नखत बना री आदि आली जोत री छावली गावां, धिन धिन धणिया रो धूणो। ओ अठे शिवजी नाम रा जातरा मेघवाल बाबे रा रिखिया मारे आ छावली बनावड़ी है। और भभूता सिद्ध जी महाराज री जीवनी कथा जितनी भी छावलियां बनावड़ी है, खेमदास जी कामड़ री बनावड़ी है। अरे आलसी सोलंकी सिद्ध री सेवा सांभी सांभी। ओ दिन दादा हुक्म करो तमे दार रे दादा दार वो। अरे खेमदास कामड़ जस गावे दादा। अरे मैं तो थारे चरणों रो दास वो। अरे बाबो सने मुजरा दीजो रे मोकळा रे मारे। अरे साईं अन जजो अरे दे सिंगारो सिर पर हाथ रे मेरे नो। सगळे बड़े भाव दादे री जयकार लगाया। बोले भभूता सिद्ध महाराज की, सिद्ध श्री नखत बना की, काली नाडी रे श्याम की। छठ सातम री रातां चांदणी, नमड़ी रा परचा समदा पार। आलसी सोलंकी सिद्धां री सेवा सामी, दादा हुक्म करो ताबेदार। खेमदास कामड़ जस गावे दादा, मैं थारे चरणां रो दास। कहो मैं थारे चरणां रो दासपण पणो रहूंला। और दासपणे नी जिका ने दादो दर्शन देवे, क्योंकि आ सिद्धां री गादी है। ईरे माथे बैठ पणो सिद्धि पुरुष री जाप करे, नेम और किरी माथे बेवे, बीरी सेवा फळापे सदा। तो मेला भरा जाणे और मेला खिंडाई भी जाणे। एड़ी नखत बना रे कने एक कला है। ए फोटो में हुदा लागे, बाकी चुनाव चिन्ह देख्या डरे, खाया मारे, बीरो विश्वास भाई कुण करे है। थोड़ी देर बेग उंबारे काढ़िया तो भाग रही है, तरा बेतरा हो गया। तो ईरे वास्ते नखत बना ने और भभूता सिद्ध दादे ने सदा कोटि कोटि प्रणाम है। और अठीने अपर नागौर जिले हूँ हरिराम जी महाराज बे भी एक सिद्धि पुरुष देवता है। गोगो जी महाराज, केसरिया कंवर जी, ए आपरा आदू देवता है। तो इर वास्ते सब देवां ने बीनती रे अपनी अपनी ठौड़, शब्द भवे कूं पारखूं संत सिर माथे गो मोड़। ऐसा भभूता सिद्ध जी महाराज एक सिद्धि पुरुष देवता होया, काली नाडी एवड़ लेर।